छोट सिंगर के गाना वायरल हुई तो कचार के रख देता लो बड़ सिंगर लोग। आ बड़ सिंगर के गाना वायरल होता तो के जाता छोटका सिंगर वो कोनो जाता ना छुए पहले ही डरा जाता ना कि इनकर सीएमएस बड़का होई उठावल जाए तो कॉपीराइट मार दिलो स्ट्राइक मार दिलो। हमर नहना बाना सिल हिलैले बाटे इंडिया केतना महजानू के उड़ल बा आँखी के निंदिया ए दिल्ली वाली दिलवा के सरेआम करई बुका ए मुन्नी राखो चुनी बादा नाम करे बुका। कृष्णा जी जब चोर है तो चांद जी भी चोर है कैसे कि आप भी तो उठा के कहीं से गाए हैं। ना हमारा बाप के जागीर हो ना केहू और के बाप के जागीर हो जरा अच्छा लगी उ गाई। आ जे एगो बाइक चलत या ओकरा के अच्छा से चला लेहल उ ड्राइवर हो जे ना चलावल उ ड्राइवर ना हो। ये बवाल बही रहा सोनू पांडे या विजय चौहान जी में दोस्ती वाला गीत के लेके। बिल्कुल देखिए धुन के लिए हम कभी नहीं कहेंगे किसी के बाप का जागीर है, मेरे बाप का भी जागीर नहीं है। आज एगो छोट सिंगर के गाना वायरल हुई तो कचार के रख देता लो बड़ सिंगर लोग। आ बड़ सिंगर के गाना वायरल होता तो के जाता छोटका सिंगर वो कोनो जाता ना छुए पहले ही डरा जाता ना कि इनकर सीएमएस बड़का होई उठावल जाए तो कॉपीराइट मार दिलो स्ट्राइक मार दिलो। अगर कृष्णा जय के धुन पवन सिंह आ खेसारी लाल गा देलो आ कृष्णा जय अगर कंप्लेन कर देता नहीं तो कह दिलो भाई गलती हो गई अब से ना करम तो उतना दूर आवाजे ना जाई उतना दूर आवाजे ना जाई कि केहू कंप्लेन करी आवाज पहुंची हुए ना पहुंची बस ये सब बात बावे और कोनो बात स्ट्राइक मारवा देले रहल लो गाना पर। हमनी के गाना ब्लॉक भई रहे तो हमनी के गाना ब्लॉक भई रहे तो उन्हों के कुछ गाना ब्लॉक भई रहे। अच्छा जवाब दिया ही रहे जवाब ना माने ओने से ब्लॉक भइल तो जाना कंपनी से हम बेचले रहनी वो गाना ब्लॉक कइले रहलन तो बाद में भइल कि भाई हमरो गाना चली तोहरो गाना चली दोनों जना के चलत है बेरा। चांद जी भी कहीं गाना बेचले बनन तो हम कहीं गाना बेचले बनी वैसन थोड़े बजे हम अपना कंपनी से रिलीज कइले बनी। यह बात बा जब चांद जी का राइट्स नहीं है तो मेरा भी राइट्स नहीं है उस गाने पे। जो कंपनी हमसे खरीदी है उसका राइट्स है उससे बात कीजिए। तब सब यूट्यूब से कमाई ली गाड़ी या ई घर हवे सब हमारा जनता के दी हल हवे सब भी हमारा जनता के दी और घर तो पहले से देखावत कृष्णा जय के ऑफिशियल पर उ घर लौकत रहल तन देखावत जी कि कृष्णा भाई कहत रहलन कि ई घर हमार हवे आ देखी ओकरा सामने ठीक कृष्णा भाई अपन स्टूडियो भी बना ले बाड़े गाड़ी भी रखे खातिर सब काम गाँव ही से होला कृष्णा जी। हाँ जी हमने के दूर दूर भी जानी सन जैसे एल्बम शूट करे के रहला तो कबो पटना ज्यादातर कॉमेडिया गाँव ही के जी जी रूरल एरिया के ही रहला आ एल्बम शूट करे ला तो पटना ना तो सिवान बढ़िया गोपालगंज छपरा नहीं कुली करे तो गाँव के को आदमी के रोजगार में दिहल बावे हमार 8-10 गो भाई खटत रहन सन कमाता रहन सन जी। सुने नहीं कि मनी महराज के पूरा गांव यूट्यूबरे है तक कृष्णा जय के भी उहे राह पर गांव चली। देखिए अगर हमारे जो भी हमारे क्षेत्र के भाई हैं अगर उनके अंदर मतलब वो जज्बा है वो हौसला है वो क्षमता है तो कृष्णा जय एक धक्का देने वाला व्यक्ति है। जो गाड़ी स्टार्ट नहीं हो रही है उसे स्टार्ट कर देना मेरा काम है। तो आप सब आइए अच्छा से काम कीजिए मेरा काम है आपको सपोर्ट कर देना मैं ज़रूर सपोर्ट करूँगा बस यही कहूँगा। कृष्णा जय के पढ़ाई कहाँ तक ले भइल बा? हमारी इंटर फाइनल भइल इंटर के बाद से हमने के दयनीय स्थिति हो गई जौना की वजह से पढ़ाई छोड़ देनी। पढ़ाई छोड़ला के बाद पिताजी गुजर गनी परीक्षा दे इंटर के परीक्षा। देखिए भैया हमें सबसे प्यार चाहिए हमें हमारे लिए सब लोग भगवान हैं और सबको हम भगवान मानते हैं आजीवन मानेंगे और कोशिश करेंगे कि कभी हमारे अंदर से हमारे क्रूरता से कुछ गलती ना हो और गलती कभी करने का हम प्रयास भी नहीं करेंगे। हमें सब लोग एक समान देखेंगे सभी को और सब लोगों से हमें प्यार चाहिए। कृष्णा भाई के आज तक एको जातिवाद ना सॉन्ग आइल ना कॉमेडी आइल ऐसा कुछ ना आइल कि जो मैं अपने जात के सपोर्ट करत होकर जैसे बिहार के भोजपुरी इंडस्ट्री में सब ये चलत है बेरा वो आदमी के लगे चलत है नू जेकरा प्लेटफॉर्म नहीं मिलल ऐसे रहुआ मतलब देखिए ई सब एगो जरिया बा कि ना ई बताई कि ई बात सही बा लेकिन ये बात के हम बताओ जानी एगो प्लेटफॉर्म एगो जरिया हो गइल बा कि हे जात के बाइन तक जना उठ के गा देलन तो सबके उनके सपोर्ट कर देहल यो स्टार हो गइलन हो जात के एक आदमी उठ के गा दियल तो एगो आगे बढ़े के जरिया हो गइल बा कि हमर जात के सपोर्ट कर आज केहू हाईलाइट बावे केहू के टीआरपी अच्छा बावे तो जौना के औकात ना होई तौनो गरिया के अपन टीआरपी बना ली वो आदमी के। तो ये सब बात बावे
कि अगर सीधा से आदमी सक्सेस नहीं होगा तो टेढ़ से भी सक्सेस होके कोशिश करत हवे आजकल के एथी भोजपुरी इंडस्ट्रीज में। ये सब बात बा, और क्या कहल जा सकता है। अश्लीलता के बारे में कृष्णा जय क्या कहिए? अश्लीलता के बारे में हम यही कहेंगे कि देखिए बहकावे में सब लोग आ जाते हैं, और कोशिश रहेगा कि कृष्णा जय टीम के तरफ से ऐसा कुछ ना हो। और जो भी क्रिएटर नए उत्पन्न हो रहे हैं उनसे भी हमारी विनती है कि आप सब भी भोजपुरी को एक अच्छे राह पे लेके चलिए। हमर नहना बना सिल हिलैले बाटे इंडिया, केतना महजानू के उड़ल बा आँखी के निंदिया, ए दिल्ली वाली दिलवा के सरेआम करैबू का, ए मुन्नी राखो चुनी बादा नाम करैबू का। सवेरे कहने 500 रुपया हमारे दोस्त सन में उठल बा, तो उतना पैसा नहीं के भैया हमार। बस ये बा कि रउआ लोग से समय चुरा के रउआ लोग के इंटरटेन के जरिया बनावे नहीं सन हमनी के। कहीं ना कहीं अगर आज फ्री बानी सन तो कुछ सोचत है कि काल कुछ अच्छा लेके आओ जाओ कि अपन जौन जनता बा ओकरा अच्छा लगो, बेहतर करके कुछ दिखावल जाओ। सबे बेहतर करे के प्रयास में लागल बा, हमनियों के लागल बानी सन। तो चंदन उपाध्याय कहियो आके कृष्णा जय के लगे इंटरव्यू ना ली हम, उनका में हिम्मते नहीं खे कि कहीं नहीं तक ले हिम्मते नहीं खे। हिम्मत है तब नहीं हैं, अच्छा काम करिए तब न कहीं जाइए फील्ड में, क्षेत्र में घूमिए। क्षेत्र में कोई घूम के पत्रकारिता कैले बड़े हैं, कहियो नहीं के हो सकत। खाली रूम में एगो बैठ के फोन लगा 10 बाई 10 के रूम से फोन लगा दे ना हो जाई, केहू डेरा ना जाई, केहू अपने बाबूजी के अर्थी लेके जाते हो तारा के इंटरव्यू ना दी। समझ बस इतना ही कहें, ज़्यादा कुछ ना कहें, बस ये।